वो हम ईसे बताउन चाहत कि आप औरन के संगे ना घट जाए। हाँ, मोबाइल में तो आप रिकॉर्ड कर लो, लेकिन सीख भी जाइयो। हाँ, जा घटना कोऊ के भी संगे घट सकत। और अकेले हमारे लाने नहीं, हमारे रज्जू दाऊ हैं, इनके लाने हैं, सूपा बाई महाराज हैं, इनके लाने, मतलब जिन जिन के ब्याह हो गए और जी के नहीं भए, उनकी तो घटना ही सी घटी। ईसे जिन जिन के हो गए, बे गौर से सुनियो। काय? हमारे ब्याह को हो गई 12 साल, 12-13 साल हो गई। 5 साल तक हम ससुरारे नहीं गए। 5 साल बाद हमारे जी संगाती बोले, बोले, जय सिंह राजा, ससुरार तुम्हारी किते है? हमने मड़ावरा के पास है। बोले, एकाध बेर गए हो? हमने, हम नहीं गए यार। हमने, हमारे तो एक नियम है ठकरास में कि जब तक कोनो ब्याह काज में बुलाओ नहीं जाए दूल्हा राजा को, जो न कौन जाओ जात है। कहना दिमाग खराब है तुम्हारा। हमने कहा है, बोले, सबसे ज्यादा इज्जत और सबसे ज्यादा सम्मान अगर कोनो रिश्तेदारी में मिलत है तो वा है ससुरार। ने और का? सो भैया, हम इन औरन की बातन में आके गए ससुरारे, इज्जत सम्मान हमारो केद ना भओ। आप गौर करियो, वही घटना को सुनो। कि जइयो जइयो हो ससुरार। खूब जाओ अज्जू बेटा, हमारे बेंजो भैया है, देखो, हाँ, बेंजो भैया, इनकी भी ससुरार है, जैसे तैसे एक बनी थी। लेकिन तुम भी सुन लो कि जइयो जइयो हो ससुरार, ए जइयो जइयो हो ससुरार। हम रोक नहीं रहे भाई साहब, एक साल में पांच बेर जाओ ससुरार, अच्छी चीज है, लेकिन ज्यादा दिन ना रुके ना रहियो हो जे बंटा ढार, जइयो जइयो हो ससुरार, जइयो जइयो हो ससुरार। ज्यादा दिन ना रुके न रहियो हो जे बंटा ढार। हे जइयो जइयो हो ससुरार, जइयो जइयो हो ससुरार। ज्यादा दिन ना रुके ना रहियो हो जे बंटा ढार। चांटी उतर गई, तबला की चढ़ाओ तनक। ऊपरे है, ऊपरे नीचे करो। चांटी को तनक वॉल्यूम कम कर दी। बस, बस। अब गौर करियो, बढ़िया हम तैयार होके, बढ़िया जींस को पैंट, बढ़िया सेंट टेंट फुरक के, हम बढ़िया बाबूजी बन के गए। अरे जैसे ही हम पहुंचे ससुरारे, सारी जू मुस्कियानी। सारी बोली, "जीजू आ गए, जीजू, जीजू, जीजू।" अरे वाह। अरे जैसे ही हम पहुंचे ससुरारे, सारी जू मुस्कियानी। हाली फूली गई भीतरे, लेके आ गई पानी। नी बा यार, सही कह रहे थे संग वाए। मम्मा जू के जाओ सो पत के पानी मांगने आओ, फुआ के जाओ सो मांगने, फुआ पानी ले आओ, इधर तो मांगने ही नहीं आओ, हैं? और सम्मान भओ। अरे घूंघट डार के सासु आ गई, उनने पाँव पखारे। जैसे ही उनने पाँव परे सो मोय बड़ो नोनो गुलगुलो सो लगे। इतनो सम्मान हो। घूंघट डार के सासु आ गई, उनने पाँव पखारे। ओ सारे कत के जीजा जू तुम बहुत दिनन में पधारे। पहले ही दिन बढ़िया भओ मोरो सत्कार। मजा आ गओ, गांव भर के आए। अरे जीजा जू आए, जीजा जू, हम फूल के कुप्पा हो गए। हैं? बढ़िया भओ मोरो सत्कार, बढ़िया भओ मोरो सत्कार। लेकिन, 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 ज्यादा दिन रुके ना रहियो हो जे बंटा ढार। हे जइयो। जइयो हो ससुराल, जइयो, जइयो हो ससुराल, ज्यादा दिन ना रुके ना रहियो, हो जे बंटा जाल। अब भैया, पहले दिना गांव भर ने पाँव परे, अब गौर करियो भैया हो, स्वागत के दिना भओ। चार दिना नौ पूड़ी बनत रही, बन बन तरकारी। चार दिना हमने जीजाजी आज गाजर को हलवा, आज सूजी को हलवा, उन्हीं आज पकौड़ा। आय हाय। हैं? उन्हीं जीजाजी आज कुकड़ुकू। ऐसो स्वागत भओ। चार दिना नौ पूड़ी बनत रही, बन बन तरकारी। चार दिन केवल। चार दिना नौ पूड़ी बनत रही, बन बन तरकारी। पांचे दिन फिर भाजी रोटी लेके आ गई सारी। पांचवें दिन कनकउआ की भाजी भाई साहब, कनकउआ की। और मक्का की अधबरी रोटी क्यों लासी? पहला चार दिना तो सारी बेर बेर परस भी, देखो जीजा, जा तो अच्छी है, गरम है, गुलगुली है। और पांचवें दिना तो एक थारी में इकट्ठी रोटी धर दई, ऊपर से कनकउआ की भाजी धर दई। और एक बात और कह दई, सो बा हमारे हृदय में अबे भी गुच्ची है भाई साहब। का बोली? बोली, खाने होए सो खा लो जीजा, हमन खों जाने हारे। परसबे को टेम नहीं है। बोली, खाने होए सो खा लो जीजा, हमन खों जाने हारे। चाहे तुम तो परो भीतरे, चाहे घूमो बजारे। सुन के तनक लगो बेकार। लगे नहीं का? इते गाजर को हलवा, कुड़कुड़ू, आय हाय। और फिर भाजी रोटी। ए सुन के तनक लगो बेकार, सुन के तनक लगो बेकार। ज्यादा दिना डटे ना रहियो, हो जे बंटा ठार। ए जइयो, जइयो हो ससुराल, जइयो, जइयो हो ससुराल। ज्यादा दिना बने ना रहियो, हो जे बंटा ठार। तुमरे गौर से सुनना है कि नहीं, जा बताओ। सुनना है गौर से, कै दिना हो गए हमें बताओ, कै दिना हो गए? 5 दिन। हाँ, हमने भाजी रोटी खाई भाई साहब, कर्री करके लगे रहे खाबे, ऊपर से पानी पी लो। गुटक लई का। अब छठवें दिन का भओ? छठवें दिन फिर हारलो आ गओ मोरो हलको सारो। बोले जीजा जी चलो कुआ को, हमने जानी नौ स्वागत या होने आई, नौ। हैं? अरे छठवें दिन फिर हारलो आ गओ, अरे छठवें दिन फिर हारलो आ गओ मोरो हलको सारो। बोलो जीजा भैंसन खों संगे कटवा लो चारो। अब हमारा दिमाग खराब नहीं। का कह रहे तुम? का कह रहे? बोले जीजा जी चारो काटो। छठवें दिन फिर हारलो आ गओ मोरो हलको सारो। अरे बोलो जीजा भैंसन खों संगे कटवा लो चारो। हम तुम्हारे जीजा लगत, जीजा लगत, जीजा। अरे बोले तुम तो हैं जीजा लगत, लेकिन भैंसे बिना चारे की नहीं लगत। हैं? बोले तुम तो यहाँ लगत रहो जीजा। हाँ, भैंसे तो जब ही लगे जब चारो मिले। बोलो, बोले काटो जीजा। भुनसारे से काटो चारो, भोजन तक नहीं पाए। सुनाओ तन कष्ट हो रहा भाई साहब, ऐसी गुजरी हम पे। पांचवें दिना भाजी रोटी तो मिल गई थी, छठवें दिना बे नहीं मिली। भुनसारे से काटो चारो, भोजन तक नहीं पाए। 7 बजे के कड़े कड़े दिन डूबे लौट के आए, मोखों चढ़ आओ तेज बुखार। चढ़ई आए, बताओ, हम जैसो नाजुक गुलगुलो आदमी। के मोखों चढ़ आओ तेज बुखार, मोखों चढ़ आओ तेज बुखार, ज्यादा दिना रुकि न रहियो हो जे बंटाधार। जइयो, जइयो हो ससुरार, जइयो, जइयो हो ससुरार, ज्यादा दिना रुके ना रहियो हो जे बंटाधार। भाई साहब, हम बीमार हो गए लेकिन हम नहीं भागे, हम नहीं भागे। 6 दिन के बाद सातवें दिना का भओ, सातै दिन सारो भओ उगारो, फूलों कर दो मालस। और का? अरे सातै दिन सारो भओ उगारो, फूलों कर दो मालस। हमने का करे? हमने जीजा जी करे आई पिरारी मालस करो। हमने का रे, चारो हमने काटो, करे आई तोई पिरा रही। हैं कर ले, हम मेड़ पे नहीं बैठे रहे वो दिन। नहीं, नहीं, बैठे से भी पिरात कहो मेरा। सातै दिन सारो भओ उगारो, फूलों कर दो मालस। वो अकेली मालस तक नहीं रुकी बात। मोरे आगे जूता धर दए, बोलो कर दो पालस। बोलो जे हमारे जूता हैं जीजा जी, इन पे पॉलिश करो। अब हमारा दिमाग खराब। हम तो अपने उन्हों गए धर्मपत्नी ने, देख रही तुम, देख रही तुम, तुम कहती के मायके चलो, मायके चलो। तमा भैया अपने जूता धर धर दे रहा, कह रहा पॉलिश करो, पॉलिश करो। ये बोली, ए जी। हमने, हाँ जी। बोली, जे हैं भैया हमें प्यारे और तुम आए सारे। हमने अच्छा करें और क्या? बोली, जे हैं भैया हमें प्यारे और तुम आए सारे। सो हमने भी फिर हाल फूल में जूता चमका डारे। फिर करो हमने पॉलिश में ले सारे। हाँ, जब घरवाई ने आज्ञा दे दी, फिर का करिए? काय बोली, जे हैं भैया हमें प्यारे और तुम आए सारे, हमने भी फिर हाल फूल में जूता चमका डारे। लेकिन फिर हमारी बुद्धि खुल गई। ई के बाद हमारी बुद्धि खुल गई। आठे दिन फिर हमने कही के हमें घरे है जाने। आठे दिन फिर हमने कही के हमें घरे है जाने। और जा हमने ईसे कही कि हम घर की के, तो ससुराल वाले जाने के लला जू नाराज हो गए, तो सबरे हमारे गोड़न पे गिरे। और जब हमने जा कही, अरे आठे दिन फिर हमने कही के हमें घरे है जाने, सो हरदी लेके आ गओ सारो झट टीका के लाने। बोले, 9 बजे की है बस, जाओ, वह निकल जाए, की बात है बस नैया, 8 दिन हो गए तुम्हें। हमने हाओ कर दे टीका, ले हमने भी सुध यादव ले ला, हमने ले कर दे टीका। हमने पहली बेर आए 11,000 को तो टीका ही होने, हमने ले कर दे टीका। तो टीका लगा के सारे जू ने 20 को नोट थमा दो। टीका लगा के सारे जू ने 20 को नोट थमा दो। पेलऊं तो वो कड़क हतो तो पुंगू उगे बना दो। कहने लो जीजा ये खोरस लो, हमने का रे किते? बोलो कान में। सो भैया ऐसो भओ व्यवहार कृष्णा, ऐसो भओ व्यवहार, ये ज्यादा दिन ना रुके ना रहियो, हो जे बंटाधार। हे जइयो, जइयो हो ससुराल, जइयो, जइयो हो ससुराल, ज्यादा दिन ना रुके ना रहियो, हो जे बंटाधार। जइयो, जइयो हो ससुराल, जइयो, जइयो हो ससुराल, ज्यादा दिन ना रुके ना रहियो, हो जे बंटाधार। मजा हो तो जोरदार तालियां बजाओ।